बना गल। अब हमनी के जाता नहीं सन नीचे आ लोग के आवे के अब टाइम हो गइल बा। सही समय पर कूदी हा। हाँ तो वो दिनों खानी बेईमानी मत कर लियो लो। आज यहाँ से केहू खुश होके ना जाई। ना कुछ ना मतलब 2 दिन से बारिश होता न बच्चा, यही सबनी के धंधा मंदा हो गइल बा। बाबा वो बाबा कब हन? बच्चा बाबा आसमान चिरत फरत हन। हाँ कि गाछ पर से हन। लागत है कि सारा जो हमरा के मार की वही है सा। बच्चा ज्यादा मत बोलो सरौ ना तो गाथा जीब केहू छोड़ाहू ना भाई। देख लो कितना 1200 पारा पारी मरियन से बस बेहोश हो जाइब। बाबा के आवे के टाइम हो गइल बा। जैसे हम 1 2 3 बोलम सब लोग आंख मुदली। 1 2 3। बाबा आ गइलन, बाबा से दर्शन कर लो। आ पैसा धक के गोर लागलो। इस साल हमनी के बुर्बक बनावता। मारा सही के नीचे मार। चला देख तो बाबा के कब हन। हमरा मोबाइल में नेटवर्क नहीं के। गाछी पर चढ़ जो। बच्चा सब्र करल बाबा जरूर अइहन। चिल्ला फल लगा रे। अरे बापो बच्चा लागता कि बाबा आ गइले। बाबा हमरा YouTube पर 1 मिलियन सब्सक्राइबर चाहिए। रे रुक, लागता बाबा गिरल बाड़न। अरे नारे भोसड़ी के ये बड़े स्टाइल हो। अरे बाबू धरती माई लागत हमर गाड़ फाट गइल बा। बाबा लागत रउआ गिरल बानी। अरे नारे सरे हम धरती माई से माफी मांगतनी। बाबा हमरा YouTube पर 1 मिलियन सब्सक्राइबर चाहिए। बाबा हम इसने एक वीडियो बनावे नी। अरे रोक रे हमर चिलवा का बड़ा जा। का हो बाबा? सारे पहले ही बताओ सरासरी कौन कटला से। चलो लसर हम लोग घर में तब तेरे से हिसाब करत नहीं। ना हमरा लागत कि बाबा रोता रहन। ना वो अपना माई से माफी मांगत रहन। ना यार हमरो लागत कि बाबा रोता। माई बाबा के दे पा जा। ए माई आजा बाबा के दे पा। आजा ना बाबा के दे पा। माई आजा बाबा के दे पा। अरे भाई अरे आवाज। हां बाबा पीछे रोई लगा है मैं। अरे हो ई का भइल बा बाबा? भाग बुरी, बाबा के बसीरो के बीमारी बा। ज्यादा नहीं निकलत नु रे। ना बाबा बाके 2 बंडल खत्म हो गइल बा। अरे भाई चला। हां गुरुजी कितना भइल बरे? कौन चीज? पैसा गुरुजी 1000 भइल बा। क्यों गनी को के निकला से सारे ई तो सुई दवाई में पैसा खुली हो रहा जाई चला सा। बाबा ए बाबा हमारा तो देखी ना। आज लागत बाबा के दे पमाई ना आवाए। का लाइन सो आज हॉस्पिटल जाता नी सो। हेलो नसरी कौन कटलो सरे? होई अब तनी के संगे हम ना रहे भाई, कान धर तनी ना रहे। हट
बाबा हाँ, आज बाबा फिर आकाश मार्ग से आई है। दक्षिणा धरलो। अरे डिराल की मत दक्षिणा धरलो, कल के कंपनी में ढेर घाटा गइल बा। बाबा आज आँख मुदली सो। हाँ मुरली सो ना बच्चा, आज आँख खोल के देखो सो। बाबा बड़का ठोकी होकी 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 होकी। रे साला ऊपरवा का करता रे? कूद रे कूद। ना हम ना कूदे, हमरा डर लगत हवे, चलो हम ना कूदे। आओ नीचे आओ। आओ हाँ तो मारबा नु तो हम खूब करी आइबो करे। कल के गिरल बनी तो खून निकलल बा पीछे से, जान जे होलो न्यू।